मुदाकरातमोदकं सदा विमुक्तिसाधकम् कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् पद्मनेत्रपूजितं पवनाय पाहि मां विरजहस्त विमलगात्र पावनाश रक्ष मां न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं न मत्सुरारी निर्वरं न ताधिकापदुदरं सुरेश्वरं निधेश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं नमस्रये परात्परं निरन्तरं दण्डिकाय धनप्रदाय देवदेव पाहि मां कोशिकेश मोक्षदाय मङ्गलाय रक्ष मां समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं दरेतरोदरं वरं परिभ्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं नमस्करं नमस्कृतं नमस्करोमि भास्वरं कामदहन दोषहरण एकदन्त पाहि मां भक्तसुलभ भवनुताय शिवसुताय रक्ष माम् अकिञ्चनार्थिमर्चनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वनं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलानावारणं भजे पुराणवारणनं स्कन्दपूर्वसुरवरेय शान्तरूप पाहि मां साधुरम्य सुमुखवदन श्यामलोच रक्ष माम् नितान्तकान्तदन्तकान्तिमन्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तराय कृतन्तनं हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनं तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततं विघ्ननाश विभवतेज विकटरूप पाहि मां वेदवेद्य वीरशूर विमलरूप रक्ष मां महागणेश पञ्चरत्नमादरेण योऽन्ह जपति प्रभातके हृदि स्मरण गणेश्वरमरोगताम् अदोषतां सुसाहितिं सुपुत्रतां समीहिताम्